أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم पाक है तुम ए अल्लाह वबिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए वबिहम्दिका व तबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा व तआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी वला इलाहा गैरुक और अल्लाह तेरे सिवा कोई माबूद नहीं सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक वला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिक व तबारक अस्मुक व तआला जद्दुक वला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिक व तबारक अस्मुक व तआला जद्दुक वला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिक व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्म व बिहम्दिक व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा पाक है तू है अल्लाह व बिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए व बिहम्दिका व तबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा व तआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी वला इलाहा गैरुक और अल्लाह तेरे सिवा कोई माबूद नहीं सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक और नहीं कोई माबूद सिवाय तेरे सुब्हानक अल्लाहुम्मा पाक है तू ए अल्लाह व बिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए व बिहम्दिका व तबारक अस्मुक और बरकत वाला है नाम तेरा व तआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी व ला इलाहा गैरुक और नहीं कोई माबूद सिवाय तेरे सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा पाक है तू है अल्लाह व बिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए व बिहम्दिका व तबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा व तआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी व ला इलाहा गैरुक अल्लाह तेरे सिवा कोई माबूद नहीं सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुक सुब्हानक अल्लाहुम्मा व
وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم पाक है तू ऐ अल्लाह वबिहम्दिका सारी तारीफें तेरे लिए वबिहम्दिका वतबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा वतआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी वला इलाहा गैरुक नहीं कोई मबूद सिवाय तेरे सुभानक अल्लाहुम्मा वबिहम्दिका वतबारक اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك पाक है तू है अल्लाह सुभानक अल्लाहुम्मा वबिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए वतबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा वतआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी वला इलाहा गैरुक और नहीं कोई मबूद सिवाय तेरे سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك سبحانك اللهم وبحمدك وتبارك اسمك وتعالى جدك ولا إله غيرك पाक है तुम्हें अल्लाह व बिहम्दी का और सारी तारीफें तेरे लिए तबारक अस्मुक और बरकत वाला है नाम तेरा व तआला जद्दुक और बुलंद है बुजुर्गी तेरी वला इलाहा गैरुक और नहीं कोई मबूद सिवाय तेरे सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक वला इलाहा गैरुक सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक वला इलाह गैरुक सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाह गैरुक सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाह गैरुक सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाह गैरुक सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुक व तआला जद्दुक व ला इलाहा गैरुक
सुभानक अल्लाहुम्मा, पाक है तुम है अल्लाह, व बिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए, व तबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा, व तआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी, वला इलाहा गैरुक और नहीं कोई मबूद सिवाय तेरे। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका वला इलाहा गैरुक, पाक है तुम है अल्लाह, व बिहम्दिका और सारी तारीफें तेरे लिए, व तबारक अस्मुका और बरकत वाला है नाम तेरा, व तआला जद्दुका और बुलंद है बुजुर्गी तेरी, वला इलाहा गैरुक और नहीं कोई मबूद सिवाय तेरे। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका वला इलाहा गैरुक। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुक। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुक। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुक। सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला